तो हेलो मित्रों, कैसे बा। बरसात के मौसम बा, पूरा बिहार में बारिश हो रहा बा। ऐसे में का हालचाल बड़ुए। मौसम बड़ा सर्द सर्द बा, गर्मा गर्म पकौड़ी खाए के पूरा मौसम बना देले बा। लेकिन ऐसे में बिहार के ताज़ा खबरें का बा और बिहार में कौन से खबर रुआ से रिलेटेड बा, कौन रुआ काम के खबर बा, आज के अखबार में महत्वपूर्ण रूप से का छपल बा, एकरे बारे में बात करे खातिर हम रुआ पास आ गइल बनी। तो थोड़ा कुछ देर हमारा साथ वीडियो के साथ बनल रही, रुआ सब कुछ पता चल जाई। कल मुख्यमंत्री विद्युत संवाद कार्यक्रम के जिनमें विद्युत उपभोक्ता के पूरा लगभग बिहार में 183 करोड़ जन विद्युत उपभोक्ता हैं, उनको ये राहत पहुंचा है और 125 यूनिट बिजली फ्री है। तो 1.89 करोड़ उपभोक्ता को मुफ्त में बिजली की योजना का लाभ मिल रहा है। 2015 में ही हर घर बिजली पहुंच गई थी, ये निश्चय था और इसी के तहत इन सभी को लाभ मिल रहा है। तो मुख्यमंत्री के संवाद कार्यक्रम में सब महिलाएं जो विभिन्न जिला से जुड़ल रही वो बतौली कि हम बचल पैसा से का करब। कोई अपन बच्चों को पढ़ावे के, कोई दूध खरीद के, कोई सब्जी खरीदे के, अलग अलग स्कीम लोग बतावल। यानी कुल मिला के बात ये बा कि शुद्ध रूप से मुनाफा और लाभ हो रहा बा मुख्यमंत्री के फैसला से। और बिजली के जन पैसा बची ओकरा के परिवार और बच्चों के पढ़ाई में लोग खर्च करी। बहुत ही अच्छा और सुखद खबर बा। लेकिन एक चुनाव में कितना असर हो ये तो आवे वाला दिन में पता चली। लेकिन चुनाव के कारण ही सब समीकरण और सब कुछ रचल जा रहा। अगला खबर बा कि CSR जौन फंड होला, जौन भी प्राइवेट कंपनी बा, CSR के तहत कुछ पैसा समाज के हित में खर्चा करेला। ओकरा तहत 235 करोड़ रुपया अभी तक CSR मद से बिहार में 2023-24 में खर्च होल बा। देश के स्तर पर ज़्यादा पैसा बा, लेकिन ओकरा से का बनल बा, कौन कौन काम भइल बा, एकरो के सरकार के बतावे के चाही, तब पता चली कि सही में बात का बा। जमीन से संबंधित कोई भी दस्तावेज या फिर कोई मृत व्यक्ति गांव घर में हो गइल बा, ओकरा के सर्टिफिकेट बनावे खातिर, जैसे मान लीजिए आज के कोई 50 साल 100 साल पहले के आदमी बा, 80 साल पहले के आदमी बा और मृत्यु हो गइल बा, तो ओकरा नाम पे जमीन बा, तो ओकर नाम के मृत्यु प्रमाण पत्र नहीं बनल, तो अब मुखिया सरपंच जारी कर सकलन। एकरा खातिर बहुत ही सरल और आसान प्रक्रिया भूमि राजस्व विभाग के द्वारा कर दिया गई बा। तो बहुत सारे संकट से, बहुत सारी झंझट से निपटारा मिल जाई। हर खेत के सस्ती बिजली उपलब्ध करावे खातिर 2274 कृषि फीडर तैयार कल गई बा, जोना से हर खेत के सस्ती बिजली उपलब्ध करावल जाई। एकरा अलावे जन चर्चा उड़ कि वृद्ध जन की जौन पेंशन बढ़ल बा, ओकरा से कैंप लगा करके पेंशन योजना के लाभ दिया जाए।